सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया साल पर बेसी करके लोग परिवार के साथे मंदिर में गेलन। पूजा स्थल के लेके सुप्रीम कोर्ट में आज होत सुनवाई। ओवैसी दायर कैलन है याचिका। केंद्रीय मंत्रिमंडल के बैठक में खाद पर सब्सिडी बढ़ावल गेल। अब डीएपी के दाम कमत। साथे साथे फसल योजना के आवंटन राशि भी बढ़ावल गेल। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलका कि नीतीश कुमार टायर्ड और रिटायर्ड हत, अगला बेर उनकर विदाई निश्चित है। एयरलाइंस घरेलू उड़ान पर दिलक है वाईफाई के सुविधा। ओवैसी लगौलन आरोप कि संभल में जब ओपी बनावल जा रहा है वो बफ के जमीन पर बन रहा है। गाड़ी के हॉर्न बजावे के लेके महाराष्ट्र के जलगांव में पत्थरबाजी और आगजनी के घटना घटल। हर हर महादेव और हर हर गंगे के नारा से गूंज रहा है महाकुंभ। रक्षा मंत्रालय 2025 के सुधार के वर्ष घोषित कैलक है। लखनऊ के एगो होटल में माय समेत 4 गो बेटी के जान मार देवल गेलक। अमेरिका के न्यू ऑर्लियंस में जश्न मनावित भीड़ में घुसल ट्रक 12 आदमी के हो गेल मौत त दर्जनों लोग हो गेलन घायल। हमलावर के भी मार गिरावल गेल। इजरायली हमला में 12 फिलिस्तीनी के है मौत के खबर। सुनीता विलियम्स अंतरिक्ष में मनौलन नया साल के जश्न। नया साल पर पोप दिलन सभ्य कोई के शांति के संदेश। महाबोधि मंदिर बोध गया में हजारों श्रद्धालु कैलन नया साल पर पूजा अर्चना। 31 जनवरी से 2 फरवरी तक बोध गया में मनावल जाए बौद्ध महोत्सव। डुमरिया के भदवर गांव के एगो खरिहान में आग लगे से हजारों के धान जर गेल। टेकारी के सिंगापुर में बनावल जाए एगो छात्रावास। ई जानकारी दांगी क्षत्रिय संघ के लोग देलन। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच 5वां टेस्ट मैच कल से। पूर्व क्रिकेटर विनोद कांबली के अस्पताल से दिल गई छुट्टी। उ निशा के खिलाफ लोग के कैलन जागरूक। वैशाली जितलन विश्व विट्स चैंपियनशिप में कांस्य पदक। गौतम गंभीर पर भी गिर सका है गाज। गया में आयोजित फुटबॉल मैच में फुटबॉल एकेडमी 12 हुगली के 6-0 से हरा दिलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।